ए बबुआ गांव के जवान रे कहां जा रहा सर ए काका अरे चलो ना ऑर्केस्ट्रा देखे आय हाय रे बबू आई बुढ़ारी समय में तो हम मालूस पूछा था चल हम टका ऑर्केस्ट्रा देखाई ए बबू अरे बढ़िया यार बैठे किनारे ए काका बहुत टन चाल बड़ी संग संग आजको आकाश अलबा चलो ना उनको प्रोग्राम देखाओ जा आरटीके म्यूजिक पर जाए गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो पंचमुखी चौक तलवारी नगरी डीजे उमेश सुखीपुर बाजार अब के तो आइल बटे हरी हरी मन करे एकरा के पाजा में धोनी अरे टका अब के तो आइल बटे हरी हरी मन करे एकरा के पाजा में धोनी दोनों से दोनों माल हिट बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा आय हाय मार चाहिए कारे बाप रे बाप डीजे उमेश सुखीपुर बाजार धीरे धीरे होई कमरिया हिलावरे कोमर कमानी बाटे ढोरी देखावरे ओए टका हमरो को देखाओ रे आउला धीरे धीरे होई कमरिया हिलावरे कोमर कमानी बाटे ढोरी देखावरे दोनों बॉडी के गाल नीक बा एकर जवानी बड़ी मीठ बा जवानी काहे तीत बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा और चाहे करे जब माजा लुटला सर बबू ओए डीजे उमेश सुखीपुर बाजार तू से दोनों रे पिया छी हतरी रवि शंकर रविंद्र ना सुधरी हां ई तो ओही में का होवे सर तू से दोनों रे पिया छी हतरी रवि शंकर रविंद्र ना सुधरी आशिक का से कहे हिट बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा अब के तो आइल बटे हरी हरी मन करे एकरा के पाजा में धोनी दोनों से दोनों माल हिट बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा एकर जवानी बड़ी मीठ बा तोर जवानी काहे तीत बा ए बाबू अधूरे जब माजा लुटला सर बबू आरटीके म्यूजिक पर जाए।